अरे विदेशी बंधु देखिला आम बापा को ना से सापटा कामुड़ी दे साप और कौन साप आ से देखिला अच्छा से सापटा कामुड़ी देछि अरे ये चुपक ताहले आ विलंब करन कोडा काम कर छरा एटी आखपाखर कोठी वैद्यराज थिबे तांकरी पाखु नै छ हे भगवान एते बड़े निछटिया जगल रे हम चारि भणी कोठी ने जीव कहला सेई कथा भी ठीक छी देखो मु तमरी मान को साहाय्य करबी आमे साथी हे की नै की जीवा अरे बंधु तमे हमको साहाय्य करी पाओ इले सेई कथा ठीक अछि हेली ना जदि न आम पर के जीव ताहिले ताहिले हम कोड करबो कहला सेटा भी ठीक कथा जहिले एठी तो किसी करी होबनी ना अरे बंधु तुमको ना मु हाथ जोड़ी नहीं हो रहा होची तुम जेमती हेले भी ना आम बापा बंचे दिया अरे तब बुझुर कहीं तुम केमिति बंचई पारिबी ताको साप कामुड़ी माने केमिति बंचेबी अरे बंधु मु तो ठीक से कथा भाबुची हम चारि भौणी बा कौन करू कहले एते बड़े नहीं छटे जंगल तब बुझुर कहीं अरे बंधु तुम किसी उपाय भाब आम बापा को भल कर दिया कौन करबी मु सतर जदि ताको मन जदि किछि हे जाय ताहले मते मध्य पाप लागिबो कौन करबी अच्छा गोटाए कथा कहबी खराब भाईबनी तो अरे नहीं नहीं तब जदि किछि खराब भाईबनी ताहले जो स्थान रे सापटा कामुड़ी छिरा से स्थान रे मुमो पाटी द्वारा विष करबा को चेष्टा करबी अरे बंधु तुमको जहाँ करे पर शीघ्र करा हिले ना जेमती हेल्प हम आपको बचे दिया विषटा काढ़ी पारि कि नहीं से तो कहि पारि नहीं चेष्टा करबी हला ताल ठीक अछि बीरा गोटाए कथा मने रखिथिबो से साप रहते विषाक्त होइथिबो निश्चय तेणु मते मध्य विषाक्त करि पारे तेणु मो पाई किछि रहले पानी रे व्यवस्था करथिबो ताल ठीक अछि बंधु मु एने जाकी पानी रे व्यवस्था करूछि ताहले अपेक्षा करो तुम सांगसाथी मैंने कहले बोले मो से स्थान को छुईले न ता छड़ा किछि देखिने जानि देखो मो ऊपर रागी बरी है हेरी बाबू अच्छा कि आपण
আমার উপরে রাখো না। ଆପଣ ଯଦି আচ্ছা ଆପଣ ଯଦି ଠିକ ସମୟରେ ଆସିଥାନ୍ତି হ্যাঁ হ্যাঁ ତାହେଲେ ମୁଁ କ'ଣ ଚାହିଁଥାନ୍ତା ସେଇଟା ତ ସେଇ ଭଗବାନଙ୍କୁ ଜଣା। ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କ'ଣ କହିଥାନ୍ତି ବୋଧେ ଜଣାଇବି। ସତରେ ମୁଁ ତ କିଛି ବି ବୁଝିପାରୁନି। না মাত্রে এইটা তো হচ্ছে মো কর্তব্য। আরে মো জনে মଣିষ হইকি যদি এতিকি টিকিয়ে করি না পারিবি তাহলে মোর মଣିষ জন্ম নেকি কি লাভ কইলা দেখি। ସେଇଟା ତ ସତ କଥା। হলে ହେଲେ ବାବୁ কোন କି ଆପଣ ଜାଣିପାରେ କି ଆପଣଙ୍କ ପରିଚୟ? পরিচয় ହୁଁ, সেই কথা যদি মু তোমাকে পচারে প্রথমে তো পরিচয় কো যদি মতে ঠিক লাগিব নিশ্চয় দেব মো পরিচয়। আরে কো না কোন পাই এঠিকু আসছিল কি তবে তো পরিচয় প্রকাশ কর না। ମୋ ପରିଚୟ হলো ତାହେଲେ ମୋର ଟିକେ ଶୁଣିବାକୁ তাহলে ପଡ଼ିବ। শীঘ্র প্রকাশ করলো কোনা ମନ ଦେଇକି ଶୁଣିବ ନା? হলো ଶୁଣ ବୀରବର ବୀରବର ସତରେ? ବୀରବର ଶୁଣ ବୀରବର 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 सुना है वीरा बड़ा वीरा बड़ा वीरा बड़ा वीरा बड़ा सुना है वीरा बड़ा वीरा बड़ा वीरा बड़ा सुना है वीरा बड़ा बाबूजी वीरा वीरा सुना है वीरा बड़ा बाबूजी वीरा वीरा मन दिसण कहो चिन्ह परिचय मोला मन दिसण कहो चिन्ह परिचय मोला बहुआ जी सुना हे वीरा वीरा मन दिसुना ईशाना मोला बहुआ जी सुना हे वीरा वीरा मन दिसुना ईशाना मोला ई बाबू হলো मन देखि सुनेछ ना माया नगरी करा पिया काना मोरा नागी तेरा पिता जी मोरा सुनी न ताही बीरा भरा माया नगरी करा पिया काना मोरा नागी तेरा पिता जी मोरा सुनी न ताही बीरा भरा सुना है वीरा बड़ा वीरा बड़ा वीरा बड़ा सुना है वीरा बड़ा वीरा बड़ा वीरा बड़ा सुना है वीरा बड़ा वीरा वीरा सुना है वीरा बड़ा वीरा वीरा मन दिसण कहो चिन्ह परिचय मोरा मन दिसण कहो चिन्ह परिचय मोरा बहुआ जी सुना हे वीरा बड़ा मन दिसुना ठिकाना मोरा बहुआ जी सुना हे वीरा बड़ा मन दिसुना ठिकाना मोरा Thank you.
হ্যালো এই বাবু তারপরে এই হচ্ছে তোমার পরিচয় শুনি তম পরিচয় হ্যালো নাম হচ্ছে ମୋର ପ୍ରିୟଙ୍କା আরে ବହୁତ ସୁନ୍ଦର ନାମ ତ আমি ରାଜି ହଉଛି ଏଇ ମାୟାନଗରୀରେ ଆଚ୍ଛା ଆଉ ତମ ନାମ ଯେମିତି ସୁନ୍ଦର ହେଇଛି ନା ତମେ ଦେଖିବାକୁ ଠିକ ସେମିତି ସୁନ୍ଦରୀ ନା ସତରେ ନା କଣ ହ୍ୟାଲୋ ତମେ ବି ତ ଦେଖିବାକୁ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛ ସତ କହୁଛ ସତରେ ଯେମିତି ଗୋଟିଏ ଚାଉଳରେ ଘର ଆଚ୍ଛା ହେଲେ ବାବୁ କଣ ଯେହେତୁ ଆପଣ ମୋର ଜୀବନଟା ବଞ୍ଚିଛନ୍ତି ହଁ। ତେଣୁକରି ଜାଣିପାରେ କି ଆପଣଙ୍କ ପରିଚୟ ଠିକ ଅଛି ଯେତେବେଳେ କଥା ଦେଇଛି ପରିଚୟ ଦେବି ବୋଲି ନିଶ୍ଚୟ ଦେବି ମୋ ପରିଚୟ ସତରେ ତାହେଲେ କୁହନ୍ତୁ ଆପଣଙ୍କ ପରିଚୟ ହେଲେ ମନ ଦେଇକି ଶୁଣୁଥିବ ଅନ୍ୟ ମନସ୍କ ଜମାରୁ ହେବନି ହେଲା ତାହେଲେ ମନ ଦେଇକି ଶୁଣ ଆଲୋ ଏ କୁହନ ଆଲୋ ଏ ଶୁଣିପାରୁଛ ନା ଲୋ ପରିଚୟ ଶୁଣ ଥରେ ମୋହରା ମନ ଦେଇ ଶୁଣ ଗୋ ନାରୀ ପରା ଚନ୍ଦର ଗଡ଼ ଟଇ ମୋ ଘର নাম মটাই প্রেম কুমারা আরে শুনিবার শোনালো পরিচয় শুনা তারে মোহনা মন দেই শুনা গো নারী পরা চন্দন গড়াটাই মোহরা নাম মটাই প্রেম কুমারা শুনিবার শোনালো দেখি মনে দেখি শুনো আসিলি নদী কুলাকু ইন্দ্রদান দবা পাই শুনিলি নারী ক্রন্দন আসিলি মুনি খাই আসিলি নদী কুলাকু ইন্দ্রদান দবা পাই শুনিলি নারী ক্রন্দন আসিলি মুনি পরিচয় শুণ ধরে মোহনা মন দেই শুণ গো নারী পরা চন্দন গড়াটাই মোখরা নাম মটাই প্রেম কুমারা
पारिला एई होचे मोर परिचय सतरी तमनी तम नाम होची प्रेम कुमार हलो नामडे बहुत सुंदर हेची सतरी सतरी नाम तम नाम जेमिति तम रूपा रेखा अंगी डांगी तम चाली चलनी ही सेमिति अरे थाओ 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 आउ बेसी प्रशंसा करबा दरकार नहीं एमती भी मते समस्त कहती तमे ना देखलकु भारी सुंदर बोली सतरी हां हेलो ए ठीक अछि बोलिला जिबे परिचय तैयारी सारी छे एथर मो बाटरे मते जीवा को दियो तो बाटरे तमे फेरी जाओ तमने कर तमे चाली जीवन नाइ एठी कोन करी हेलो ए ताहले आसीनो ले गोटाए कथा मन रखिथिबो संध्या समय निरोला स्थान किछि भी घटना घटी पारे हला आसी शुभ विदाय आसिलो आसिलो कौन बती डाकुला माने मानेटा कौन मोना हेलो तमको हेलो किसी समय आगु तो बहुत सुंदर भाव कथा होत एमती कोन पट्टी लागि जाछ कौन होछि मोना तमको तबे डाउती कौन नानी हातर कोन कुंड अछि मोना तमको हड़ो तबे ना मते कौन भला पाउची I love you. कौन आउतर कहलो I love you. ई बाबू हां मोना तमको हां तबे ना मते भला पाउची अरे हस लागुछ लाज लागुनी देखा है कि किछि मुहूर्त एने कहला करा मुना तमको भला पाउछु I love you. तो मुंडा ना देखो ना कौन सौदे करते मते भला पाइबनी भल पाए भी हालो हे एमती में दुनिया रे समस्त को भल पाए नदी नाल पर्वत पहाड़ झरणा मनीष जीव जंतु समस्त को भल पाए जानि छ समस्त को भला हां ताइडी सेमिति मते भी भला पावनो दरकार नहीं बहुत मजा लागिबो दरकार नहीं रे बाबा सही मजा जानि छी भविष्य तरे सीधा सजा ही जाय जानि छ कहिला हां ई सुनु छ न कोन लो आई लव तमने कोन आई लव एटा माने कोन तारे ता कहना मते तोते आई लव यू तारे ता कहना मते
ତମ ମୁହଁରେ କ'ଣ ଲାଜ ଶରମ ବୋଲି କିଛି ନାହିଁ? ମା ମତେ କାହିଁକି ଲାଜ ଲାଗିବ କହିଲ? କାହିଁକି ଲାଜ? ମୁଁ ତ ତମକୁ ଭଲ ପାଉଛି। ଭଲ ପାଉଛୁ ନା ଛେନା ଗୁଡ଼ଟା କରୁଛୁ? କହିଲା କ'ଣ ଭଲ ପାଉଛି, କାହିଁକି ଲାଜ ଲାଗିବ? ସବୁ ଲାଜ ସମେତ ଫୋପାଡ଼ି ଦେଇକି ଆଇଛ। ଇ আহা মোর গোলাপি গালি গো, আহা মোর গোলাপি গালি, আহা মোর গোলাপি গালি গো, আহা মোর গোলাপি গালি, ধন নাই জাদু রে গো, সুমিয়া গুলা গালি, ধন নাই জাদু রে গো, সুমিয়া গুলা গালি। তেরি দিবানি তোর পাশে বাড়ি, জানি তারা সিয়া সাথী, নাই বলে দড়ি লাগে মরি চিনি মুক্তা দিবানি এলি না সাথী গো, আইনা বিকহন মতে মুতো দিবানি এলি না সাথী গো, আইনা বিকহন মতে। ସାଙ୍ଗମାନଙ୍କୁ ଦେଖି ତମେ ଲାଜ କହୁଛ ନା କଣ? ସେଥିପାଇଁ ମୋ ସାଙ୍ଗମାନେ ଚାଲି ଯାଉଛନ୍ତି। ଆଚ୍ଛା ସେମାନେ ବରାବର ତମକୁ ଗେଲ କରିବି ଆଉ କିରା କରିବ? ଆରେ ସେମାନେ ତ ଚାଲିଗଲେ ତମ କ'ଣ ପାଇଁ ଅଛ? ଏଠି କ'ଣ ଖାଇବା ଅଛି? ଦେଖୁନ କ'ଣ ଦେଖିବି? ସତରେ ତମେ ମୋତେ ଭଲ ପାଇବନି। ଭଲ ପାଇବି? ଆଚ୍ଛା ଠିକ ଅଛି, ହେଲେ ଗୋଟାଏ କଥା ଜାଣିଛ ନା? କଣ ମୁଁ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିବି, ଯଦି ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଦେବ ନା ଠିକ କଥା। ପ୍ରଶ୍ନ? ହଁ, সেটা পুଣି কি প্রশ্ন? ଆଉ ଯଦି ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଦେଇ ନ ପାରିଛୁ ନା ପୁରା ମାରିକି ଫଟେଇ ଦେବି ଗାଳ ଜାଣିଛୁ ନା? ବୁଝିଲ ନାହିଁ? ସତରେ ନା କଣ? ହଁ ଆଚ୍ଛା ଲେ ଦେଖ, ଦେହକୁ ନେବନି ଖରାପ ଭାଇବନି ହେଲା। ଆଲୋ ଏଇ ଗୋଟେ କଥା କହିଲ, ଆଚ୍ଛା लो ତମର ଜାତିଟା କ'ଣ? ଆମ ଜାତି ହେଉଛି ହଁ ଆମ ଜାତି ହେଉଛି ନାରୀ ଜାତି। আরে বহুত সুন্দরতা দিয়েছ, বঢ়িয়া বুঝিছ, তোমার জাতিটা নারী জাতি। আচ্ছা কহিল দেখি, এই তোমার নারী জাতিটা কেতে প্রকার ঠিক কহিল? নারী হ্যাঁ দেখ না, কোন দেখিবি? নারী তো গোটিଏ ପ୍ରକାର, ଆଉ ତା ଜାତି ପୁଣି আলো এ ମୁଁ ବି ସେଇଟା ଜାଣେ, ନାରୀ ଗୋଟାଏ ପ୍ରକାର। ନାରୀ ଜାତି, ଜାତି ମାନେ ବୁଝିଛ ନା? କବି ମାନେ ଲେଖି ଯାଇଛନ୍ତି, ଜାତି ମାନେ ହଉଛି ସେଇ ତାଙ୍କର ପ୍ରକୃତି, ଚାଲି ଚଳନ, ଆଚାର, ବ୍ୟବହାର, ସେସବୁକୁ ନେଇକି କବି ମାନେ ଜାତି ଲେଖିଛନ୍ତି। କଣ ଲେଖିଛନ୍ତି ଜାଣିନ? ଆରେ କହୁନ। আচ্ছা সেটা বি কইବାକୁ পড়িব। আলো নারী জাতি হচ্ছে চারি প্রকার। চারি ପ୍ରକାର? হলো ସେଇଟା ପୁଣି କେମିତି ଚାରି ପ୍ରକାର? আচ্ছা ମୁଁ ଏଠି ପାଠ ପଢେଇବାକୁ ଆସିଛି, ଶିକ୍ଷା ଦେବି ଆଉ। ତମେ ତ ମତେ ପ୍ରେମ ପାଠ ପଢଉଛ। আলো এ ঠিক ଅଛି ନା? ସେ ଚାରି ଜାତି କ'ଣ ଜାଣିବାକୁ ଚାହୁଁଛ ନା? କଣ? ଆଲୋ ସେ ଚାରି ଜାତି ହଉଛି ପଦ୍ମିନୀ, ଶଙ୍କିନୀ, ହସ୍ତିନୀ ଆଉ ଚିତ୍ରିଣୀ। ଲୋ ଜାଣିଛ ନା? ହଁ, ଆଉ ଚିତ୍ରିଣୀ ଜାତିର ନାରୀ ମାନେ କ'ଣ କରନ୍ତି ଜାଣିଛ? କଣ କରନ୍ତି? ଠିକ ତ ପରି ଏମିତି ଅଙ୍ଗ ପ୍ରତ୍ୟଙ୍ଗ ଦେହକୁ ସଜେଇ ଏମିତି ହେଇତେ ହିଁ ବୁଲନ୍ତି। ଆମେ ହচ্ছে ସେଇ ଜାତିର ନାରୀ, ଜାଣିଛ ନା? କ'ଣ? ଦେଖ ନା, ତମେ କଥାକୁ ଏମିତି ବୁଲେଇ ବଙ୍କେଇ କହିଲେ ଭାବୁଛ ମୁଁ କ'ଣ ତମକୁ ଭଲ ପାଇବିନି? ଆଉ କ'ଣ ସିଧା ସିଧା କହି? ସିଧା ସିଧା ଯିବି। ଆଲୋ ଏ ସିଧା ସିଧା କହିଲା ବେଳକୁ ସିଧା ସିଧା ଧାଇ ଆସି, ସିଧା ଆସିଲା କ'ଣ ଖାଇବା ମିଳିବ? ତମେ ତ କହିଲ ସିଧା ସିଧା ଆସିବା ପାଇଁ। ତୋ ମୁଣ୍ଡ ନା। ଆଲୋ ଏଇ ଭଲ ପାଇବା କ'ଣ ଜାଣିଛ? ଆଲୋ ପ୍ରେମ କ'ଣ ଜାଣିଛ? କଣ? ଆଲୋ ପ୍ରେମ ହচ্ছে ଏକ ଏମିତି ପବିତ୍ର ଝରଣା, ସେଇ ଝରଣାରେ ଯିଏ ଥରେ ଗାଧେଇ ଦେଲେ ନା ତା ଦେହ ସାରା ପୁରା
ପବିତ୍ର ହେଇଯାଏ ସତୀ ନା କଣ ଅମିଶ୍ୱର ସେଥିପାଇଁ ପରା ମୁଁ ସେଇ ପବିତ୍ର ଝରଣାରେ ଗାଧେଇବାକୁ ଚାହୁଁଛି। ପାରିବାନି ଲୋ ବୁଢ଼ୀ ମରିବ ମନ ଦେଇକି ଶୁଣ ହେଲା ଶୁଣିବ ନା ମନ ତାହେଲେ ମନ ଦେଇକି ଶୁଣ ଆଲୋ କଣ ପ୍ରେମ ଏକ ପବିତ୍ର ଝରଣା ପ୍ରେମରେ ନଥାଏ କେବେ ଛଳନା ଶୁଣିପାରୁଛ ଆଲୋ ପ୍ରେମ ଏକ ପବିତ୍ର ଝରଣା ପ୍ରେମରେ ନଥାଏ କେବେ ଛଳନା ପ୍ରେମ ଏକ ପବିତ୍ର ଝରଣା ପ୍ରେମରେ ନଥାଏ କେବେ ଛଳନା ପ୍ରେମ ଈଶ୍ୱରଙ୍କ ବରଦାନ ପ୍ରେମ ଅମୂଲ୍ୟ ସମ୍ପତ୍ତି ଧନ ପ୍ରେମ ଈଶ୍ୱରଙ୍କ ବରଦାନ ପ୍ରେମ ଅମୂଲ୍ୟ ସମ୍ପତ୍ତି ଧନ କରି ପ୍ରେମରେ କଳଙ୍କ ଆଉ ଲଗାନା ପ୍ରେମ ଏକ ପବିତ୍ର ଝରଣା ପ୍ରେମରେ ନଥାଏ କେବେ ଛଳନା कौन है ए दुनिया तो पर एमिति अनेक झियो अछंती सिमाने प्रेम रे कोड करंती जानि छोरा कौन करती केवल तमको कहूछि मु समस्त जहला दिन कहनी केवल तम परि केते जण अछंती ना सिमाने प्रेम रे कोड करंती जानि छ कौन करती जणक भल पाई अन्य जणक बाहु गुरुना छाड़ी तमे नुआ कुआ पड़ा जणक भल पाई अन्य जणक बाहु गुरुना छाड़ी तमे नुआ कुआ पड़ा करी सेमिति प्रेम तुमु करेलो घृणा प्रेम एक पवित्र झरना प्रेमरे नथाए केबे छलना ई बाबू कौन सधैँ हृदय मध्य भरा पाइबनी नाइन देखो न कौन देखिबी ମୁଁ ନା ତମକୁ କେତେ ଭଲ ପାଉ ଜାଣିଛ किते भोला पावलो ଏଇ कौन ପୁରା ଯେମିତି ମହାମାରୀକୁ ଭଲ ପାଏ सतरी ଆକାଶ ଯେମିତି ସେଇ ଜନକୁ ଭଲ ପାଏ सत कहछ ମୁଁ ସେମିତି ଆଚ୍ଛା। ତମକୁ ଭଲ ପାଏ आ गोटा कथा भूली जाई जानि छ କଣ मो पादर जोता जेमति तम कालो को भल पाइ मारी को फटे देबी जानिनु ଏ ମୁଁ ଗାଲ ଯେମିତି ତମର ସେ ଓଠକୁ ଭଲ ପାଏ तो मुंडा ना हेलो ए भलारे भला एठी जीवन नाही ଦେଖ ନା हां ତମେ ଯଦି ମୋତେ ଭଲ ନ ପାଇବ अच्छा ତାହେଲେ ମୁଁ କ'ଣ କରିବି ଜାଣିଛ कौन करिवो काको भल पाइब न हेले बा हे जीव भविष्य रे जा हवा कथा हबो मोर कंठा हो जीव किछि जीवन बढ़िया ଦେଖ ନା हां ତମେ ଯଦି ମୋତେ ଭଲ ନ ପାଇବ अच्छा ତାହେଲେ ମୁଁ कौन ବିଷ ଖାଇକି ମରିଯିବି ହଁ सतरे तो विष खाई के मरि जीव अब तो विष खाई के मरि गेलो मु कोन करबी एमती कहि बोली भाउछ ना नाही लो आलो तमे मरिबो तमर जीव मोर कंठा जीव बरंग बढ़िया हबो तमे बंची के जो खाइबा गेफा मारछ ना खाउछ सेटा तो बंची आ जाओ मरो ना मरि जालो ସତେକಡೆ ମରିଯିବି विश्वास कर तो मरि जा तम दशा दिन मु सब खर्च मु करबी ଦେଖ ନା ମୁଁ ସତରେ ମରିଯିବି ତ ତମର ଆଣ। ଯିବି ତ आ जाओ ना ଯିବି ତ आ जाओ ना ଯିବି ତ आ जाओ
आजिकल का झील को जो हमारा विश्वास ना स्वतर दोष जाए आत्महत्या कर दियो मत पाप लगे नाई रे बाबा राय मु पापर भागीदार हवा चाहे ना ताको मु निश्चय खोजबी ना आ गोटाए कथा एमती भी मु जहाँ निरीखी परखी देखिली से बहुत बढ़िया देखो भारी सुंदर आ ये छाती भीतर हृदयटा कहूँ हाँ हाँ ताको मु निश्चय खोजबी प्रियंका आलो ए प्रियंका आलो ए प्रियंका केमती लागिला काहे की मते माइला काइडा कोण हला कोण बाय माइली जडी बानु कोगडा काय की मते माइली एटा कोण बिस्सा खाई जाउथि देखि बेलानी बिसा खाए की माई भाग जाउथिली सतर को तुम मते इते भलो पाओ सत कहछु कहली बे तुम भला पाउछि बरी तमे तुम कथा कसे हमारे बुझि पारो ना ए देखो ना सत कहबा के कहले ना मु तो केवल तुमको प्रेम परीक्षा करथि आ आज से प्रेम परीक्षा तबे उत्तीर्ण है चलो कौन हेरा माने मु कहबा कथा हला अरे मु मध्य तबको फल पाई बसी सादरी माने तुमको जदि विश्वास लागुनी ताहले आसे ना ए हातारे हाता दियो आम दी हृदय को आज गोटाए हृदय परिणत कर देवानो आसे ना सतरी न खण आसे ना अरे ऐसा सदरी कथा दिया मते आज तब के मध्य भूली बनी सतरी बाबू हाँ हाँ मु तुमको कथा दउछि अच्छा मु ना तुमको जमारू के भी भूलिबिनी सत कहछ ना सतरी आलो ए देखो ना ए या मम्मीर अतिथि को आज आमे स्मृति कर साथी मानो ना कड़े कहछ हेलो आलो ए साथी कौन हेला आलो ए कुहना सुनि पारछ ना लो ए मिलन तिथि ए अभूला स्मृति आलो ए सुनि पारछ ना लो ए मिलन तिथि ए अभूला स्मृति ए मिलन तिथि ए अभूला स्मृति आशा सती मधु छंदे जीवामे मती आशा सती मधु छंदे जीवामे मती तमे मो जीवन साथी तमे मो जीवन साथी ए मिलन तिथि ए अभूला स्मृति
আরে এই শুনিবার ছড়ালো রহি হুয়ে রাহি তো বিনা একা একা লাগে সারা দুনিয়া মানে নাহি সাথী এই মন হুয়ে কাহি এতে অমানিয়া রহিথিবা সাথী হই রহিথিবা সাথী হই যুগ যুগକୁ এমিতি এ মিলন